हम भोजपुरी गायक श्री राव के तरफ से तमाम भोजपुरी भाई लोग के नमस्कार और प्रणाम बा। एगो गाना बहुत आज डेट में बहुत वायरल भइल बा, बहुत हिट भइल बा विजय चौहान जी के। तो मुखड़ा दू लाइन आप लोग के हम सुनाई, अच्छा लगी तो आप लोग कमेंट जरूर करब जा। गुजरल नजरी से जब ते गुजरिया धड़केला जोरे से, गुजरल नजरी से जब ते गुजरिया धड़केला जोरे से। एक ही गो दिल बाटे सीना के भीतरिया, उहो दिल लागल बा तोरे से। एक ही गो दिल बाटे सीना के भीतरिया, उहो दिल लागल बा तोरे से। नमस्कार, प्रणाम। कमेंट में जरूर बताइब जा।